खाइबा पई आ कौन भल लगे आ मिठा चाउमीन आउ इपी सब दिन सब भल लगे हाँ हाँ आ कौन से भल लगे कहलु आउ बर्गर बर्गर बाप रे आ कौन भल लगे आपको कौन देख केमिटी पापड़ खाऊची आम झील वाह टेस्टी केमी लगुची बाप रे एकुटिया खाई दे क्या डाकुनु झील नाम का डाकम की एका गिली पकेनी कौन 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 एका गिली पकेनी एका गिल दू हे प्रभु तो भाई को डाकुनु सान भाई को बबलू को डाकुनु सांग खाता कौन कहू ना ना मु खाम देख केमती खाऊची से बाप रे